मोटी की बातों करो थे? बैगन। मैं जेड़ो 50 मनख, न्यागरू मनख धरती माथे हुओ नको हुए। खाओ माँ कसम। अम्बाणी में विरोध पड़े तो अम्बे रो छोरो। कौन है ये लोग? बिरदो न बिरदे रा चार छोरा। एकेर नो मग्गो न एकेर नो खेतो न एकेर नो मुखियो न एकेर नो धीरो। तीना भायां में विरोध एड़ो पड़्यो जमी माथे जको बच्चों देखे ने बाटे ने काटे एड़ो काम थयो। अरे बस कर भाई। माथे बियो आयो ई छोरे नौकी मुखी रो। अबे साले। तीने भाई के मैं बियो में आऊं कोनी। एक उत्तर ताण करे, एक दखण ने एक अथणो करे। मनख 50 भेळा हुआ, 30 माथे तीन गांव। अरे बाबा! हेंगो मनखों ने आंगले ऊंचे कराई छोड़ी। मनखों बचा, एक मनख बोल्यो के फलाणे मनख ने ल्याओ नी, मोंदी बात करी। अच्छा। मने डागे चाड़े वो 50 दिन ले गया। हूँ डागे में उतरते होने भूंडो दिन, ए थोरे मोंडे माथे। थोरो डाडो केड़ो मड़द तो मोटे आंबो। हाँ, थो डाडे ने लजोयो। बात करो। थो चारों एकी घोनी रो दूध पियो, की बातां करो मोटी थी। यां करेन अमल दीना या ना, मनाया मैं। मनाया तो घरे दोणा नी, मने घरे मेहमान है, बियो में खुला है की। बैगन। पादरी में बोरी भरी दीनी, पांच घड़ा घी रा। हमें छोरे रे गाबा ही नी पेरण। मोंदे कालिंग और कुड़े बिके ते अमदाबाद रो कपड़ो लाइन होपारी हूट में हिड़ायो तो। ओ ये छोरे ने मैं पेरायो। वे हागे हूट में 17 लाडा में पेल परणायो। हेलो। 7 रुपया मैं इनो नेतरो दीनो। बियो ठावको ठायो ई छोरे। पण हूँ थने यो कहूँ, मैं जेड़ो न्यागरू मनख हुओ नको हुए धरती माथे, धरती रो छिया है, पण मैं जेड़ो न्यागरू मनख नी हुए।